बकरी ब्यागी? या तो दिखै ही थी, भर लिए झोला। किसकी बकरी ब्यागी भाई? अरे किसे की ना ब्याई, तू चिलम धरै नै। भाई, आज तो मन्नै एक सुपना आया। के? वा नई डॉक्टरनी नहीं है? हाँ। उस गेले मेरा ब्याह हो गया अर मैं सरकारी नौकरी लाग गया। अर मैं रे? तेरी तो खराब मट्टी हो रही है भाई। है मेरा सिरा। सुना। मेरा देवर तो कहवै सै, और रुपये देण की कोई जरूरत ए कोनी, टेस्ट बढ़िया हो रह्या सै। फेर तेरा जमाई भी मान्नै, 5 लाख देणी कर आया, कोई मंत्री का पीए सै। ना, एक तो बिना रुपये दे खूब लाभ है, पढ़नी लिखनी है। पढ़ै तो खूब सै माँ, देखो कसी सूत बैठेगा। छोटू, किधर गया माँ छोटू? भीतर सै भाई। के लिया है बेटा? ये टी शर्ट ले आया हूँ माँ। टी शर्ट तो बढ़िया है भाई। हाँ भाई। ले, पहर ले। इनकी क्या जरूरत थी भाई? अरे, शहर में पढ़ण जा, ढंग के कपड़े तो होणे चाहिए। घणे महंगे कोनी, 150 के दो सैं, गालों में बेचणी आ रहा था। अरे मैं तो न्यू कहूँ भाई, एक आधी तेरी भी ले आंदा, ये पाटे होड़े पहरी हांडी जा। शहर में कोचिंग लेनी पड़ेगी तो मेरी भी ले आऊंगा। देख ले माँ। के देखूं, खुद पर खर्चा करना कोनी सीख्या इसने। ओ भाई, तू नौकरी लागे जब मेरे खातिर ल्या दिया करिए। इब तू रोटी खा लेण दे और तू ये पहर के देख ले। ठीक है, न्हा ले, और ये कुर्ते दे दे, पाणी में काढ दूं। ले पाणी घाल भी। एक के है इस घर में बड़कर, सारी कमाई अपनी मुट्ठी में राखे है। ल्या के दो टी शर्ट, शान दिखावे। ए मेरी बेटी, तू ही बोली रहेगी, लुगाई तो माणस नै कुआं भी काबू में कर ले। शुरू शुरू में तो तेरे बाबू ने बतेरे हाथ लाए, अर इब देख ले, खाट पर बैठी नै चा पकड़ावै सै। सही कहे माँ, मन्नै भी जाब्ता बांधना ही पड़ेगा। सही जाब्ता कराना है नी, तो मेरी बात सुन। ठीक सै माँ। हाँ, आज के ज्ञान सै? कोनी होंदा आराम, मीठा मीठा सर दुखे जा सै। माँ गैल दवाई ले आइए, मैं कह के जा हूँ। ठीक सै। माँ, ले 200 रुपया और उसने डॉक्टरनी के दिखाई लेइए। ठीक सै। भाई, 250 रुपये दो ना, किताब लेनी थी। 200 पड़े हैं भाई। चलो, 200 हाँ तो 50 की तो मैं कर लूँगा और सोल। और दवाई? माँ, फेर दे देंगे, लिखवा आइए। पहला के भी घणे हो रहे हैं बेटा, और एक दो बार उसने टोक भी ली। कोई ना माँ, फेर कर देंगे। बेटा, फसल खराब होती 2 साल हो गए, और न्यू कितने दिन मांग मांग काम चलाओगा? टेम पर सारे काम सही हो जाएंगे माँ। बेटा, एक काम कर लियो, सरकारी नहीं मिलती तो प्राइवेट कर लेगा, कह दे भाई ने। माँ, प्राइवेट धंधा पकड़े पाछे सरकारी की तैयारी कोनी होवे। अर मन्ने मेरे भाई पे पूरा भरोसा है, यो नौकरी पक्का लागेगा। देख ले बेटा, जो तन्ने ठीक लगे। ठीक सै माँ, तू चिंता ना करे, ये मैं खेत में जा आऊँ। काम तो क्या करे है माँ, दिखावा घणा करे है। मेरी सासू की चमची है, आज सिर दर्द का बहाना कर रही है। फेर तेरा सर कोनी? हाय बहू। हाँ माँ। आए हो सवेरे का संग जूठे पड़े, बावड़ी मांज दे ने। उषा ने कह दे ना माँ। ए, उसने रोटियां कर दिया और उसके आसंग भी कोनी। आज तो मेरा भी भूंडी ढाला सिर पाटा है। ए, मेरे गोड्डे देगे जवाब, ना कुर्सी ने कहने की जरूरत कोनी थी। कुछ भी पार बसाती। हाँ, माँ, ना सर ठीक बोल। धरती में मारे से, मुंह पर मीठी बोले तू इज्जत पाछे ते तारे से। इसी बहू किसे के ना आई हो तू, जिसी घरा म्हारे से। राम राम भाई जी, तमने स्पोर्ट्स बेटिंग, लाइव स्ट्रीमिंग और कैसीनो गेम के स्वाद लेने हैं तो भाई ये वीडियो स्पेशल थारी खातर। मन्ने वन एक्स का सबसे एंडी पार्ट लागे इसका sports selection, football, basketball, tennis, ई स्पोर्ट्स सब कुछ। लेकिन आज हम क्रिकेट पे फोकस करांगे भाई। ईब मैं बेट लाऊंगा न्यूजीलैंड जिम्बाब्वे पे, बस चार सेल स्टेप। क्रिकेट सिलेक्शन में जाओ, मैच सेलेक्ट करो, मार्केट चूज करो, स्टेक लगाओ, ले भाई डन। अकाउंट बनाना इस जमा सेल है भाई, प्रोमो कोड कालू वन यूज करो और पाओ 65,000 का बोनस। लिंक डिस्क्रिप्शन में है भाई, साइन अप करो और रिस्पॉन्सिबली खेलो। ए बहू, ये कासण मांज दे ने। आए माँ, मैं तो इब्बे चूल्हा तो उठ के आई हूँ और सिर दुखै है। काजल कित गई? ए, आज उसका भी सिर दुखै है। कोई ना माँ, चल मैं आऊँ हूँ। बीर चलतर बुरा जगत में यो मर्दां नै खोवै सै। लख्मीचंद टुक चेत करण कित नींद पड़ा सोवै सै। के हो गया? तन्नै कोन दिखदा? अरे दिखै, जिद्दे तो पूछूं सूं। मेरी इस घर में कदर कोनी, तेरे कारण। अरे किमे होया भी होगा, मेरी काजू डार्लिंग। होवै के था, एक मिनट भी आराम कर ल्यूं तो छाती पे सांप लोट जा है। तेरी माँ कै रूस, तेरी भावज कै। साबत दिन धंधा पीटे जाओ बस, आराम ना करो। डांगर तन्नै बिकवा दिए, अर ना इतना खेत क्यार का काम। इस घर में काम ए के सै, थम करण आली दो, अर फेर भी चिक चिक करै सै। मैं चिक चिक ना करदी, आसंग ना हो जब भी लागी रहूं हूँ। सारा दिन हो गया सिर दुखदे नै। ल्या, तेरा सिर दाबूंगा। अर 50 एक रुपये दे तेरे आली गाठी म्ह तै। वा गाठी तेरी कमाई की कोनी, घर तै ल्या री हूँ। अरे तो फिर के हो गया, ब्याज सुधा ले लिए। ब्याज ब्यूज का मन्नै कोन बेरा, दुगने लूंगी। अरे ले लिए। कुआं उस बडगर तै भी ले लिया कर, सब क्यां नै मुट्ठी में कर रह्या। अरे उस्से पै लिए सैं, अरे के ले रह्या मुट्ठी में, खाली पड़ी सै। 2 साल हो गए फसल होई भी सै। माड़ी सोच समझ के बोल्या कर। सारा घर संभाल रह्या, कदे जाके देख्या खेत में? मेरे बोल तो किसे नै कोन सुहांदे, सो लेण दे मन्नै, सिर पाटै है। माए, रोटी घाल नै तावली सी। अरे रोटी तो घाल राखी सै, तू ही लिकड़िया है। थाली में घली धरी सै। माँ, दही तो जमा थोड़ी सै। अरे थोड़ी थी आज, किमे भाई कै घाल दी। अर रोटी पकड़ा जाइए जांदा खेत में भाई की। थोड़ी सै तो भाई कै घाल देंदी माँ, सब दिन धंधा पीटै खेत में, बता मेरी के थूही लिकड़ेगी। भाई की तो बड़ी चिंता है तन्नै। भाभी नै के इसा मोरनी का पाठा मार रखा सै। भाई गेल ए तो सै तू, अर भाई की सेवा करी होड़ी तेरे तो लागेगी। ओए भाई कैसी चीज जगत में। कुरला तो कर जांदा। कुरला करण नै बालू स्याही खाई मन्नै, भूंडनी चिपट जाएगी। फिर कुरला कोन करे हो, इसनै भाई दिखै है। ए माँ, कोनी सा, माँ नै अर भावज नै कति काबू में कर राख्या है। माँ तै पूछे बिना तो मुत्तै भी कोन्या। हाँ, यो ही माँ माँ करे जा है, अर माँ उस बडगर का भरे जा है। दही थी माड़ी सी, वा भी उसके टिप्पन में घलवा दी। भाई, ले कसी तो मन्नै दे, तू रोटी खा ले। ना, ना, तू अपनी पढ़ाई कर, ये टिप्पन मन्नै दे ले। भाई, पढ़ाई भी कर ल्यूंगा, तू रोटी खावै इतणै संभाल ल्यूं। अरे मन्नै कोनी भूख है, इब चा बना के पी है। भाई, 5 लाख रुपये देने की रहण देंदा, पेपर बढ़िया बण रह्या है। तू इन रुपयां की लेण देण की घणी चिंता ना करे, मैं बैठ्या हूँ ना। भाई, मैं वा कोनी कहंदा, इब के मन्नै पूरा भरोसा है, लिस्ट में नाम पक्का होगा। अर नहीं होया तो सारी उम्र धोखा रहेगा, दे देंदे तो ठीक रहंदे। अर तू घणी चिंता ना करे, काम सै वो कर ले। मांगेराम कह भाई बिना जीते जी मरणा होगा रे, जीते जी मरणा होगा। ऋषि मुनि ना समझ सके। काजल, रसोई साफ कर ले, कपड़े धोऊं मैं इतणे। मैं इस घर की नौकरानी कोन्या, जो तेरे सारे ऑर्डर पुगाऊंगी। मेरे कौन से ऑर्डर पुगा दिए बे तन्नै? ए, के हो गया? थोड़ी आराम तै बोल लियो ना, आवाज गाल तक जाण लाग री। माँ, मन्नै सारा काम कर दिया, इस तै रसोई साफ करण की कही थी, टूट के पड़ी है जमा। ए, 5 मिनट का काम सै बेटी, कर दे ने। मन्नै बेरा था, तू भी इसे की मेर लेवेगी। मेरी तो कोई सोचता ए कोन्या इस घर में, जो भी आवे मन्नै सुणाण लाग जावे है। चल, एक बणत कर लिया करो, अर रोळी करण रहण दे। हो गया। नहावैगा या पहला रोटी घाल दूं? नहा ही लूंगा। के हो गया? बेरा नी इस घर में के बड़ रहा है। 3-4 दिन हो गए, किमे कहणा ए ना मानदी, बोलदा ही खाण नै आवै सै। अरे किमे बात नहीं, तू उसने घणा क्यां मना करया कर, तू उसने कहेगी, वा छोटू ने। टेंशन में उसपे पढ़ाई और ना होगी। सुबेरे रोटी क्यां तै कोनी खा के गया? तड़के छोटू की लिस्ट लागणी सै, और उस चिंता में नीचे ना उतर रहा। माँ, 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 भाई नौकरी लाग गी। अरे तेरा हमने ले कर दे भी तब। आ भाई, नीची गुद्दी करके लिकड़न ते के पार्टी ते बच जाएगा? पार्टी दे भाई, पटवारी लाग गया। अरे नहीं, नहीं, बोलो के खाओगा? खाणिया कोनी भाई, हम सां पीणिया। देख भाई, ना मैं पिया करूं, ना मैं प्याया करूं, ते खा के मैं ल्यो। ठीक सै भाई, सांझ आवांगे ले, या बात सै तो। हाँ, जरूर। हाँ, ये तो सवेर की पड़ी, किमे काम कोनी करवा दे गैल लाग के ने, वा बणनी एकली लाग री। लागी रहण दे फिर, मैं के करूं? ए, करणा तो के था, गैल लाग के काम करवा दे यार। मेरे पे कोनी हो थारे काम कुम, बतेरे दिन कर ली थारी गुलामी। इब तो यो कमाण भी लाग गया, खा लेण दे सुख तै टिकड़ा, अक लिकड़ जाए इस घर तै। बेटी, घर तै लिकड़न की तो कोनी कही मन्ने। क्या हो गया माँ? काम की कही थी बेटा, उल्टे जवाब देण लगी है तो। फिर जो सी सुलटी दे उस पर करवा लिया कर माँ। बेटा, या के बात कही तन्ने? और के माँ, सारा दिन कुण कुण करी जा है यार, किमे भी काम हो, इसके सिर पा खड़े हो जाओ हो। जिसा बणे सै उसा तो करे सै, और घर तै काढ दियो इसने। ए बेटा, रहण दे, मैं आपे कर लूंगी। अरे भी तो चलना है मेरे। दिमाग खराब कर। नौकरी तो के लाग गया, जीना हराम कर राख्या है। यो कर ले, वो कर ले, नंबर बांध राख्या है। कोई सी ना कोई सी छाती पा के खड़ी रहे है। कोई ना, बालक सै माँ, मैं करूंगा बात, समझ जाएगा। अर तू घणी चिंता ना करे, ये छोटी मोटी बात तो बस्ता ग्राम चाल लिया करे। बेटा, इन छोटी बातां ते बड़ी बण्या करे। इसा था तो कोनी माँ, जिसा कहे है। था कोनी, हो गया। जब तो माँ थी, मैं बोली कोनी, परसों दारू पी रहा था। साची बताऊं, मन्ने तो डर लागण लाग गया। इस घर में इसा माहौल पहले तो कदे ना देख्या। अच्छा, तावला आ गया। आज ऑफिस में काम कोनी था भाई। दारू पी रहा है? वो अफसरां के लिए बैठा था, पीनी पड़गी। पीनी पड़गी? इसी के मजबूरी थी? तेरा जी करया हो जद पी होगी, वो तो कोई धक्का तेरा मुंह में गेरण तरह। इब तन्ने के बताऊं, कदे अफसरां के लिए बैठा हो तो बेरा लागे। बिना बेरे तू और जोड़ कर दिया, पढ़ा दिया, लिखा दिया। तो फिर मन्ने भी कदे फसल का हिसाब कोनी मांग्या, के होया, कितना होया है। इन रुपया ने तो घर का माहौल जमा ए बदल दिया। सारा दिन कैसे रहे? मैं काम करणा कोनी नाटदी, फिर नौकर भी तो कोनी है जो सब दिन लागी रहूं। बड़ माँ बैठी सारा दिन टीवी देखी जा है, काम की कंधे सर पावे है। माँ ने कहूंगा, वा ए समझावेगी। मेरे घेटी में गूठा दे दियो, दो आने के कमाण लग गया, सारयां के रड़कण लग गया। पहला तो न्यू कहा करते घर का खर्चा कोनी चालता, इब तो घर का खर्चा भी दाऊ चाल है। बेटा, छोटी छोटी बातां में झिक झिक होण लागी, वा भी घर के काम बाबत। काम तो बेटा करणा ही पड़ेगा। मेरे नू नहीं समझ में आ, यो घर का काम साला करे कौन सा? म्हारे पे काम में नहीं होंदा, तो हमें न्यारा कर दो। ठीक सै बेटा, रोज के रोला तै बढ़िया तो अपने बासण न्यारे टेक लियो। घर तो नया बनाए रख्या है, एक डोली काढणी है। यो घर भी थाम ही ले ल्यो, मन्ने तो बस प्लाट दे दियो। खाली प्लाट का के करेगा भाई तू? उसने बेच के अपना शहर में बना लूंगा। आड़े रहूंगा, चौथे दिन खुंड बाज जाएगा। अर वे किल्ले? तू खेती करे करे जा, अर मेरे हिस्सा ठेका देंदा रही। तू नहीं करे तो किसी और ने दूंगा। अर वे 5 लाख ठा राखे तेरी नौकरी खातर, वे तो देगा। मैं क्यूं देऊंगा भाई, बाबू नै मरे नै 20 साल हो गए, सारी कमाई का हिसाब किताब तन्नै राख्या, मन्नै लिया भी के सै? 20 साल में 5 लाख की फसल भी कोनी होई के? तेरा भाई लिकड़ गया हाथ तै। क्यूकर तारेगा यो कर्जा? न्यू बेरा होंदा दुष्ट की मति बदलेगी, क्यां नै यो कर्जा ठाणा था? के बेगाना खातर करया था माँ? भाई इसा लिकड़या तो मैं के करूं? कित तै देगा 5 लाख? इतनी रकम के थोड़ी हो है। मन्नै तो बस खेती करणी आवै है माँ, वा ए करूंगा। वो राजा 20 किल्ले ठेके नै देवै है, ले लेंगे। बेटा, एकले पै इतनी खेती संभल जाएगी? तेरे होंदे एकले क्यूकर सा माँ? तेरा हाथ सर पर रह जाइयो बस। 20 के, 40 ठेके पै ले लेवांगे। तेरे ससुरा जब तन्नै देख के आया तो मन्नै पूछी, बहू किसी की सै? न्यू बोल्या, बहू का तो बरती बेरा पाटैगा, पर माणस खानदानी सै, पूरा बेरा पाटै खानदान का। लुगाई माणस की हिम्मत हो है, वा चाहवै नै आदमी नै कदे हारण कोनी दे। बेटी, बस न्यू हिम्मत बनी रहिए। नहीं माँ, शहर की जिंदगी का तो न्यारा ही मजा है। बिटोड़ा में घर था, मच्छरदानी लाए पाछे मच्छर खा जाया करते। अर इब इन सेक्टरां में फैं फैं नींद आवै है। और के न्याल होगी, बस माणस नै न्यू काबू में राखिए। सारी उम्र राज करेगी मेरी बेटी। ए माँ, चिंता ना करे, तेरी दी होड़ी शिक्षा काम आ रही है। कई बार मैं सोचा करूं, जब तू नहीं होंदी, मेरा घर क्यूकर बसणा था? ठीक सै वा तो, मेरी बात ध्यान तै सुण, तनख्वाह अपणी काबू में राखिए। माणस का भरोसा नहीं होंदा, कद माँ कानी भाई कानी हो जे। माँ, तू भी तेरी जामी होड़ी नै कती पागल ला रही है। मैं इसनै गाम में तै काढ के शहर में ले आई, तन्नै लागै उल्टा जाण दूंगी? अर जावै भी क्यूंका, इसनै उड़ै जाके खूड पाड़ने दिखै हैं। न्यू तो बढ़कर पूरी कोशिश कर रहा है ऐंठ के मिलाप करण की। जिस दिन भी शहर आवैगा, लासी का डोलू दे के जावैगा। अरे खा लूंगा मैं, धर दे इसनै। वो घर नै जा, माँ की आसंग कोनी, उन्नै दे दी चाह पाणी। 2 मिनट लागेंगे, रोटी खा ए लेंदा, कासणां नै ले जाऊंगी, ना तो शाम लग जूठे पड़े रहेंगे। ले घाल तो। बाजार में गए थे आज? गया था। फिर छोटू खातर लासी कोनी ले गया? भूल गया। तेरे आई नै 10 साल हो गए, इतना तो मन्नै भी बेरा है। तू अपने काम भूल सकै है, पर मेरा देवर के नहीं। रोटी खा ले आराम तै, ना बताण की तो रहण दे, धक्का कोनी करदी। माँ आगे जिकर ना करिए। छोटू, छोटू। ताऊ, चाह बना दूं? ना बेटा, चाह तो पी के आया। ले बेटा, लासी ले जा। ए मेरा जेठ था, लासी के बहाने चौथे दिन आ ले है। काम के हुआ था? तनख्वाह दिखे है, किसे बहाने हाथ पैर तो मारेगा। फांसी के तख्ते पर चढ़ा दिया, फांसी के तख्ते पर चढ़ा दिया, झाड़ गई मेरी लाली। मुंह पर मीठी बोले तू, इज्जत पाछे ते तारे से। इसी बहू किसे के ना आई हो तू, जिसी घरां म्हारे से। किस माटी का बन रहा है तू? अरे तन्नै कोनी बेरा, शहर में वो लासी तोड़े रहे हैं, अर मिला हुआ पानी पै अंगल। वो तो मन्ने भी बेरा है, बातां ने ना घुमावे। स्याणा, मैं तो नू कहूँ सूं, बेइज्जती करवाणा घणा मजा आवे सै। कोन्या अपणी लासी के भूखे हों, रपिये आले सैं, ले लेंगे लासी भी। अरे सोचूं तो न्यू था, घर की लासी है, पी लेगा। फिर या बात वो तो कौन सोच दे, नरी तो दारू पीवे सै, रिश्वत लेवे सै। आंगनबाड़ी वाली मैडम बतावे थी। न्यू रात तू पी पी के बड़ेगा, तो कौन तन्ने नौकरी पर रखेगा? चुप। ना, इन हालां नौकरी कर लेगा के तू? मैं तेरे प्यार में पागल। किमे शर्म कर ले, इन हालां नौकरी हो जाएगी के? माफ कर लूंगा, तू तेरा काम कर ले। राम राम पटवारी साहब। ओहो, अरे तेरी बाट देखूं था। ल्यो, इब रजिस्ट्री में ढील ना करियो। चिंता ना करे, मंगलवार लग काम हो जाएगा। पूरे तो होंगे। गिण ल्यो। गिणन की जरूरत है कोनी, गिण के तो दे राखे हैं। चल खड़्या हो, हाथ धोआ। अरे खड़्या हो ले। हाथ दे इसमें। अरे गंडासा में ना धुआता, हाथ दे इसमें। दोनों हाथ दे। दे हाथ इसमें। इब का है असली रंग। हाय राम, यो के हो गया? जांच में सहयोग करेगा तो सजा कम करवा दूंगा, नहीं तो न्यू पां पीट के मर जा जेल में। जी, नौकरी तो नहीं जाओगी? नौकरी जेल भी होवेगी। हाय राम, के हो गया यो? किमे कोन्या है ना, फंड करा है यो, मेडिकल में गेरो इसने। इब क्यों चिंता में पड़ रहा है? टोटे नफे तो सब में लागे हैं। और आपां ने के जुए में रुपये खराब करे सैं? भाई कामयाब करया सै, भगवान और देगा। अरे पैसा जिकरा कोनी, गाम में जिकरे चाले हैं, लोग उसने बुरा बतावे। म्हारी तो राम लक्ष्मण की जोड़ी होया करती, इसी मेरा में के कमी रहगी? किमे कमी कोन रही, रोटी खा ले। राम राम भाइयो। राम राम भाई। देख ले भाई किस्मत का खेल, एक माँ के पैदा हो रहे हैं, एक घर में पले बढ़े, एक शहर में काचे काटे है, एक नाला पर घास। बेशक नाला पर घास काटदा हो, छोटला की नौकरी खातर 5 लाख रुपये लिए थे, आधे तार दिए थे। छोटला ने कोन दिए? कड़े, नौकरी लागती शहर में भाग गया मेरा मटा। न्यू कह दारू अच्छी खेचे है। फुल, और रिश्वत भी। देखिए मैडम, इनके सिर में भारी सदमा लगने की वजह से इनके दिमाग की नस लीक हो गई है और इनका खून बहुत बह गया है, तो इनको खून चढ़ाना पड़ेगा। इनका खून का ग्रुप है AB negative, और जो कि मिलना बहुत रेयर है। तो आप एक बार फैमिली में फोन कर लीजिए, भाई, ताऊ, चाचा जी, पिताजी, किसी का खून मैच हो जाए तो इनकी जान बच जाएगी। ठीक है। एक बार आप 5 लाख रुपए जमा करवा दीजिए और एक बार इस पे साइन कर दीजिएगा। एकदम तो 5 लाख कित तै ल्याऊं जी? देखिए मैम, ये तो आपको करने पड़ेंगे। हमारे पास लास्ट 30 मिनट्स हैं इनकी जान को बचाने के लिए, उसके बाद हम कुछ नहीं कर सकते। हेलो माँ, उसके सिर की नस पाट गई, डॉक्टर ने 5 लाख मांगे हैं। 5 लाख? ए बेटी, मेरी तो पेंशन भी खोस ली, इसी बहू आई सै। ए कोठे में गेर राखी सूं, बाहर भी नहीं लिकड़न देंदी। जोगी है तू। पाड़ दबाड़े करके मेरा भी ढूंढ उजड़वा दिया। भुगत इब। ठीक बस्या करता। ताऊ धोरै फोन करूं, पर किस मुंह तै फोन करूंगी? अर वे ना करें मदद। लासी लेण आया जब भी विक्की माजरा मारा था। हेलो। बेबे, बेबे, मेरा सब कुछ खत्म हो गया। न्यू क्यां तै बोलै है तू? के हो गया इसा? हाँ, मैं फोन तो उरे ही भूल गया। ना, किसका आ रहा है? काजल का फोन आ रहा है। के कहै है? न्यू कहै है, छोटू के दिमाग की नस पाट गई। हाँ। और डॉक्टर ने 5 लाख रुपये मांगे सैं। जा तो 2 लाख रुपये धरे वे ल्या। वो तो रामफल के देने सैं। मैं फेर दे देंगा उसका, जा ल्या तू, जा। माँ कित गई? माँ तो घेर मचा रही है। जा। काजल एकली है, मैं भी चलूंगी गेल। चल आजा। कित सै? भीतर ले जा रहे हैं। ले, तम रुपये जमा कराओ। बस, चुप हो जा। बेबे, वो बच तो जावेंगे ना? कुछ ना होवे बोड़ी उसकै। खून की तो कमी सै, खून तो चढ़ जागा। इब मैं कोनी होण देवां। डॉक्टर साहब, मेरा भाई नै बचा लो, चाहे मेरा सारा खून काढ़ लो। बेबे, उसके ठीक होया बाद मैं कोन रहूं उरे। और कित जागी? तेरी गेला चालूंगी। राख लेगी मन्नै? भोली, मैं कौन हूँ राखण आली? तेरा घर सै। अब आपको घबराने की ज़रूरत नहीं है, आप लोग अंदर जाके मिल सकते हो। कैसा फील हो रहा है? बहुत अच्छी किस्मत है तुम्हारी जो सही टाइम पे खून मिल गया। भाई, क्या हो गया मेरे भाई का? कुछ नहीं होया, आप आराम करो। अब ये नींद में है, आपको खून दिया है ना, आप रेस्ट करो, कुछ देर में उठ जाएंगे ये। ठीक सै के? जिसके थारे बरगे भाई भाभी हो, उसका किमें हो सकै है? जल्दी तै ठीक हो जाओ, फिर घर नै चालेंगे। मैं ना रहूँ इब उरे। के सोचा है, यो ड्रामा करके बच जाएगा? सस्पेंड तो पक्का सै, जेल भी होणी सै। रंगे हाथ रिश्वत लेता था है। सच्ची में नस पाट गई थी जी, चाहे डॉक्टर तै पूछ लो। बस इब की बार माफ कर दो जी, आगे से गलती नहीं करेगा। इब कुछ नहीं हो सकता, फाइल आगे जा ली। आप तो अफसर हो जी। उषा, बेबे रहण दे, जो हमने करया है भुगतना तो पड़ेगा। अरे बिल्लू, अरे मैं जगदीश, 10वीं लग कट्ठे पढ़े हाँ। तू तेरे मामा नहीं पढ़या करता? अरे जगदीश। सुना रे भाई, कई सालां मिले हाँ, अर मिले भी कड़े? अस्पताल में। वो तो सुख शांति होगी। इन अस्पताल में की सुख शांति तो आ जा है भाई, सै यो दिक्कत हो गई थी। दिक्कत इसकै नहीं, दिक्कत कई जगह कर राखी भाई साहब ने। भाई, माड़ा टाइम चल रहा है, बस इब का फंडा छुटवा दे, आगे ऐसा मौका नहीं आने दूंगा। चिंता ना करे, तेरी किस्मत अच्छी सै जो तू इसका भाई सै। ठीक है बिल्लू भाई, चालूं। इसने जो रात खिंडा राख्या है, वो समेटना भी है। अरे चाह तो पीवांगे। इब तो घर नै आके पीऊंगा। ठीक है भाई। चिंता ना करे, तावला ही ठीक हो जाएगा। माफ कर दे यार, तेरा भाई तो हूँ। भाई, मेरे पे एक एहसान और कर दे। तू आराम कर ले, मैं घर नै जा आऊँ, माँ नै बताए कोनी आया। माँ नै फोन करके बता दे, इब उस घर में पहले तू नहीं, मैं जाऊंगा। क्या हो गया? उड़े रहूंगा इब। अरे वो शहर वाला मकान है? बेच दे साले नै, मैं कोन्या रहूं इस घर में। माँ के रजाए तेरी आंख्यां में क्यूकर पाणी आया? अरे सुबक सुबक के रोवे मतना, मेरा दिल घबराया। ए रे रे।